अस्सलामुअलैकुम नाज़रीन, हिदायत सिंध न्यूज़ में ख़बरों जो सिलसिलो जारी। तालके दादूअ जे यूनियन काउंसिल ज़ुबेजे जे ॻोठ नूरुल इस्लाम जो स्कूल गुज़िरियल 5 सालनि खां बंदि पियल आहे। स्कूल में दाख़िल ॿारनि जो तइदादु लॻभॻि 70 खनि जे क़रीब आहे। उस्ताद जे न हुजण करे असांजा ॿार तइलीम जहिड़े ज़ेवर खां महरूम आहिनि। ताज़ो लॉकडाउन जे टाइम में स्कूल जे चौकीदार ऐं पटेवाले जी हुजण करे स्कूल जो फर्नीचर ऐं ॿियो सामान बि चोरी थी वियो आहे, जंहिंजी ॼाण दादू जे तइलीम जे इदारे ताईं पहुचाई वई आहे। उतां जे रहवासियुनि ॿुधायो त असां ADO तइलीम दादू खां बार बार दरख़्वास्त बि कई आहे, पर कंहिं क़िस्म जी काई बि परगोर न लधी वई आहे। असां वज़ीर तइलीम SDO दादू ऐं वस वारनि खां मुतालबो कयूं था त ख़ुदा वास्ते ॻोठ नूरुल इस्लाम जे स्कूल खे हिकु महिनती उस्ताद पटेवालो ऐं चौकीदार मुहैया करे स्कूल खे खोलियो वञे त जीअं असांजे ॻोठ जे ॿारनि जी तइलीम असांजे ॻोठ जा ॿार तइलीम हासिल करे सघनि। रिपोर्ट फिदा हुसैन पंवर, हिदायत सिंध, दादू। न चौकीदार आहे, न पटेवालो आहे, न को उस्ताद ई आहे हिनमहिल जो असांजा ॿार पढ़ी सघनि। हाणे तव्हांजो छा मुतालबो आहे? हीउ फर्नीचर केॾे वियो? हीउ फर्नीचर जेको आहे सो न पटेवालो आहे, न चौकीदार आहे। हे तालो ॾिसी सघो था तव्हांखे, असां ॾसे सघूं था त हीउ तालो खणी सामान खणी आहियूं। हे तव्हां ॾिसी सघो था।